कइसन खजुवा जुहाऊँ तइसे लागत। ए डोकरा, एती आ तो। ए भैरा, एती आ, जल्दी। मया मया लागे मोला, ए नोनी वो। जो कपड़ों पे रंग चढ़ा दे, उसे रंगरेजा कहते हैं। अउ जो मोर डोकरी मारथे अउ टूट जाथे, ओला करेजा कहते हैं। और जो एक बार में बुलाए से नहीं आए, उसे करिया कुकुर कहते हैं। आवत हे मोर मोना सेन। बिजली गिराए मोना रे। का होगे? भारी चिल्लावत हस। अम्मी जान कहती थी, कोई धंधा छोटा नहीं होता। मोला कथे का रे? सुन ना जी। हाँ। मोर मुड़ी अब्बड़ खजवात हे, जुआ देख देबे। अजीब जानवर है। सुन ना, तोर सूरत हे ना, मोर दिल में अइसे बस गे हे। अच्छा है। जइसे नानचुन दरवाजा म भैंसी फंस गे हे। उमर 85 म मोर बबा बउराई गे रे। ए डोकरा ल कतनो मार लव, कुटहा पर गे हवय। त वो सब चीज ला छोड़, पहले तो टुरा के बारे में सोच। काम धाम करतिस बने, साले त घूमत हे गाड़ा कस बछवा। समझ नहीं आय मोला का होही साले ला। हट। ते चुपचाप रे डोकरा, अभी मोर बेटा छोटे हे, एक आध दू साल बाद कमाही तभे डौकी लाही। उठा ले रे बाबा, उठा ले। मोला का करना है, आत के कमात, पात के कमात। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से बंदा डरता है तो सिर्फ अपन ददा की मार से। अरे तू जा रे। जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं, और जे कभी काम नहीं करे, ओला भैया के दिमाग कहते हैं। चल, ठीक है, अभी छोड़ देता हूँ। साथ तेरा, हर बात तेरी, वो किस्से मुस्कुरान। छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी। तहीं मोर जिनगी के तीरथ काशी वो, सुरता सताही मोला बारम्बार। सुन ना जी। हाँ, बोल ना। अच्छा। तोर नाम का हे? काबर? ओ ना, मोला आधा सेकंड ले तोर से सच्चा प्यार हो गे। मोर नाम बांगड़ू। अरे पगली, मैं मजाक करत रहेंव। मोर नाम अभी हे, अभी इसी वक्त। अच्छा, ये बता, तोर नाम का हे? मुस्कुराना तो मोर अदा हे, अउ हनुमान जी पकड़थे, ओला कहिथे गदा हे, अउ मोर नाम ना जाने मन पुलवामा हे। अरे एक नंबर हे तोर नामा, आज ले कहूँ तोला फदामा। चल ठीक हे, अब मैं घर जात हूँ, मोला लेट होत हे, अब आन दिन मिलबो। बाय बाय, टाटा। अरे हाँ डार्लिंग, मैं आहूँ ना भिलाई, आहूँ तोर से मिले बर, टेंशन मत ले। अच्छा बेटा। भैया सुन ना। हाँ। चल ना मार्केट जाबो शॉपिंग करे बर। मैं नहीं जा सकूँ बहिनी, मोर पेट भारी पिरात कसम से। चल ठीक हे, त मैं खुदे चल लूँ। अरे तू जा रे। अरे यार बहिनी, अकेला जात हे, अच्छा नहीं लगत हे, महूँ चल देत हूँ। कहाँ जात हस लुदरी? तो चुप तो टूरा। ला भाई, माचिस तो दे यार। बे माचिस ला छोड़, ओती देख चिंगारी हे चिंगारी। हाँ भाई, का माल हे माल। सेटिंग किया है। अच्छा माल, अतना मारूँ ना झर जही तोर दाढ़ी के बाल। ये तो देखो। कहाँ गए बे, कहाँ गए रे? देख तो। देख तो। तुम लोग मुझे ढूंढ रहे हो और मैं तुम्हारा यहाँ इंतजार कर रहा हूँ। मेरा भाई, मेरा यार, मेरी जान तू, तेरे पीछे किसी तो भी लड़ जावां। अब मैं थक गया भैया, अब ते मार, अब मैं देखूं। ये बड़ा हिम्मती आदमी है। साले, दिखा दे ना अपन औकात। भइगे, भइगे, होगे। एकदम घूर घूर के देख। ये बस तो कर सकत हस। अइसे नो हे बाबू। तो चुप रह, ते नहीं जानत कहीं ला। साले, आज के बाद ते मोर घर में शकल मत दिखाबे। चल भाग बे। लेकिन बाबू। ते भाग बोले ना। ए, मन कहाँ जात? चलो। हेलो। हेलो भैया, कैसे हस? मैं ठीक हूँ, ते कैसे हस? मैं भी एकदम मस्त हूँ। ते मोला फोन करेस, मोर दिल खास होगे। पहिले मैं कप रहेंव, अब गिलास होगे। हाँ भाई, ऐसे हंसत रहे कर, अच्छा लगथे मोला। अच्छा ये बता, अतना दिन से ते मोला कॉल नहीं करेस, भुला गे रहेस का? नहीं भैया, नहीं भुलाए रहेंव, वो बस ना मोर फोन मिलत नहीं रहिस, लगथे पापा छुपा दे रहिसे। आज रक्षाबंधन हे भैया, तो 12 बजे धनेली बाड़ी में मिल। हाँ, आना तो। हाँ चल ठीक है, जल्दी आत हूँ भैया। हे मोरे भैया, आगे हे। भैया, मैं आ गया हूँ। हाँ चल, जल्दी जल्दी राखी बांध। नहीं, पहले हाथ पीछे कर, पहले मोर गिफ्ट दे। नहीं दादा, अभी गिफ्ट नहीं लेनी, पहले बांध ले चल। मोर प्यारा अउ दुलरवा भैया, हावस तै सबले करिया, तभो ले करथंव मैं तोला मया, चाहे कतको मिले भड़कइया। तै मोर बहिनी, मैं तोर भैया, अउ अभी तोला गिफ्ट नहीं दे सकंव, काबर कि मैं कमाथंव सिर्फ 10 रुपया। अरे दादा, मोला काबर खींचथस वो? ते भी ऐसे निकले, हर लड़का एक जैसे होथे। अरे। चुप, हर लड़का एक जैसे होथे, कभी एक लड़की के साथ नहीं रह सकते। अरे मोर बात सुन। चुप, बेवफा, बेवफा कहीं के। भाभी, सुन तो। भाभी। तैं हा भौजी भिड़ाए बन चुकले। हाँ भाभी, ओ मोर भैया हरय। अउ जब मैं मार्केट जात रहेंव ना, त मोला कुछ लड़का मन छेड़त रहिस, त भैया ओला मारिस हे, त मम्मी पापा मन गलत समझ के ओला घर से निकाल दे हे। अब ते ओला गलत समझ के अपन दिल से मत निकाल, नहीं तो मोर भैया पूरा टूट जाही। प्रेमी है, पागल है। सॉरी जी, मोला माफ कर दे, मोर से गलतफहमी हो गे रहिसे। अरे ढोल ढोल। मोला माफ करबे बेटा, मोर से बहुत बड़े गलती हो गे। कैसे बात करथस बाबू? बड़े मन छोटे मन से माफी नहीं मांगे। ये हमर बहू हरे का? एकदम सुंदर दिखत हे। तो राखी बिड़ू। दीदी, हमन ला माफ कर दे, हमर मन के कोई बहिनी नहीं है, हमन ला राखी बांध दे। हाँ भाई। दाई कोनो कहिथे जी, बाप के पद विद्वान बना। चलो, तुहर मन के अब बिहाव करवाबो, अउ तहू मन आवा। हाँ। हैप्पी रक्षाबंधन। कभू कहूँ तुम झन भूल।